हर हर महादेव। मैया पार्वती की जय, मैया भवानी की जय, कार्तिक गणेश की जय। सबसे पहले मैं अपने शिव गुरु के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार हो। भैया हरिंदर लीलम दीदी के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार हो। सभी गुरु भाई गुरु बहन के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार हो। देखिए, जो लोग गुरु शिष्य नहीं बने हैं तो आप लोग भी गुरु शिष्य बन जाइए। गुरु जी का 3 गो अनमोल रतन है, वो जो पा लिए हैं वो धन्य धन्य हो गया है। तो आइए मैं इसी पर एक भजन लेकर आई हूँ, आप लोग इसे जरूर सुनिएगा। हर हर महादेव। गुरु के 3 गो रतन माँ बड़ा जतन से मिललवा। गुरु के 3 गो रतन माँ बड़ा जतन से मिललवा। शिव गुरु के अपना ला इहे मौका मिललवा। शिव गुरु के अपना ला इहे मौका मिललवा। गुरु के 3 गो रतन माँ बड़ा जतन से मिललवा। गुरु के 3 गो रतन माँ बड़ा जतन से मिललवा। शिव गुरु के अपना ला इहे मौका मिललवा। शिव गुरु के अपना ला इहे मौका मिललवा।
दूसरा में चर्चा कर चर्चा के देखला दूसरा में चर्चा कर चर्चा के देखला चर्चा से बढ़ जाला ज्ञानमा बड़ा जतन से मिलल बा चर्चा से बढ़ जाला ज्ञानमा बड़ा जतन से मिलल बा शिव गुरु के अपनाला इहे मौका मिलल बा शिव गुरु के अपनाला इहे मौका मिलल बा गुरु के तीन गौरतनमा बड़ा जतन से मिलल बा शिव गुरु के अपनाला इहे मौका मिलल बा शिव गुरु के अपनाला इहे मौका मिलल बा तीसरा में नमन कर नमन के देखला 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 नमन से बन जाला बिगड़ल काम अजमा के देखला नमन से बन बिगड़ल कमवाया जमा के देखला शिव गुरु के अपनाला इहे मौका मिलल बा शिव गुरु के अपनाला इहे मौका मिलल बा गुरु के तीन गौरतनमा बड़ा जतन से मिलल बा शिव गुरु के अपनाला